अरे काकी सा, ओ काकी सा, कटने गया? हाल तक काम नी निवड़्यो कोई है? अरे आवो, आवो भाभी सा। अरे काम तो निवड़ गयो, थोड़ा रसोई में है जको आऊ रियो, आऊ रियो। बो हेठा बो, सब माथे आऊं मैं, हाँ। अरे काकी सा, जल्दी आईजो, मारे एक काम है, जणू आई मैं। हाँ, हाँ, आई गई, एक 5 मिनट बैठो, आई, आई। आवो भाभी सा, राम राम। हाँ, राम राम। हाँ भाभी सा, हमें को। अरे काकी सा, एड़ो बढ़िया रिश्तो बतायो तो सोरी वास्ते, थे नटिया क्यों कोई? अरे भाभी सा, रिश्तो तो घणो ही मोटा घर रो है, बाकी मारी सोरी ना केवी री है के मारे अजी ब्याव नी करनो, बाद में करूँ। हैं? काकी सा, कोई बात कीधो, तो सोरी केवे अभी ब्याव नी करनो। अरे अभी नी करी तो कदी करी? 25 वरी तो वेगी, पसे को बुढ़ी करो कोई? अरे सोरी ने ठा नी पड़े। अरे वा तो टाबर है, थोने तो ठा पड़े कि भई टेम माथे सोर टाबरों ने पणावणो चाहिए नी। अरे भाभी सा, भले रियो बळो के राजी वो। अरे वो तो थोने हमजणो सीजे। अरे सोरी कोई केवे थे, आज ही सोरी केणा में हालो जण किकर वई? हैं, अरे कतरा मोटा घर है, थोने ठा पड़ियो? हैं, अरे कारखाना हले रिया वणा मोटा मोटा। अरे वे तो कियो, अरे हुकारो नी भरता, अणा दोस्त जणो वे हुकारो भर दियो। हैं, ने थे हमें नट गया। अरे थोने ठा है काकी सा, अरे वे तो 1 रुपयो तक लेवा ने तैयार कोनी। अरे वे तो केवे मारे सोरी बढ़िया सीजे, हैं, रंग रूप फूटरी सोरी सीजे, मारे दोन 250 कोई नी सीजे। अरे वणा कोई कमी पया री, वणा तो मोकळी अरबों करबों री माया है, वणा रे पया री कोई कमी कोनी। मैं तो कहूँ थारी सोरी बढ़िया राज करेला वण घर में, ने कर दो मारो केणो मोनो तो। अरे भाभी सा, तो करूँ कोई? सोरी केवे के हाल मारे 2 साल ब्याव नी करनो, ने मैं मारे पगों माथे ऊभी रहूं, मारी सोरी नौकरी करे री है, ने पया कमावे री है। अरे भाभी सा, थे तो वास्तव में कहो के हाव करे काले सो है। अरे नौकरी करे री कटे जरूरत हो सोरी रे? अरे मैं तो कहूँ वणार तो कोई माया, मोकळी माया है, खाली दो भाई है, तो दो भाई में बंटवाड़ो वई नी, तो आधो आधो दो ही भाई रा आई। अरे पया टको री कोई कमी कोनी, मैं तो केवू री सोरी रे मुंडा कर नौकर काम करी, लोटो ही आगे पाछो करा री जरूरत कोनी। अरे भाभी सा, मारी सोरी केवे के मैं सुला सोकी नी हमाळू मम्मी, ने मैं मारे कमाई करन मारे पगों माथे ऊभी रहूं। आज ही मारी सोरी तो पया कमावे री है, तो मने मारे एड़ो मोटा घर रो रिश्तो नी सीजे। मोटा घर रा रिश्ता केड़ा वे जको मने हेंग ठा है। अरे काकी सा, मारो केणो मोनो तो कर दो, थोरी सोरी राज करेला ने थे याद करोला। अरे काकी सा, थे थोरी बात करो। अरे हेंग एक जड़ा थोड़ी वे जको। अरे अणोरे घर में तो कतरो है जको मो आवो न जावो न जको मने हेंग ठा है। अरे अणोरी वू आवे मोटोड़ी वू के जको थे को बाकी मोटोड़ी वू रे घणो ही दोन 250 अतरो नरो दीदो। ने वा कोई काम नी करे। बढ़िया अतरा मस्त रेवे हेंग दिन। ने काम नौकर आवे अपना आप काम कराने। अरे काकी सा, थोरी बेटी रा हपना तो घणा ही मोटा मोटा है। मैं तो केवू वण घर में हगाई करो नी तो अने हपना हेंग पूरा वे जाई। ने नी जणे कोई नी वे, बैठी रहीला। अरे भाभी सा, मैं कह दियो मने नी जमे वे। मारे एड़ा मोटा घर बेटी नी देणी। थोने ठा है, कहावत तो हुणो, मोटा घर बेटी देन मिला रे जोंदा पड़े। जको मारे एड़ा मोटा घर नी देणी। देखो मारे देवू मने जासी जटे दे दूं मैं। री सपना री बात, अरे मारी बेटी खुद कमावे री आज महीना 25,000, तो वना सपना वा खुद पूरा कर सकी। हाँ भाभी सा, रुपया टको घणो ही है, सब घणो ही है, मारे खुद री घणो ही है तो, बाकी जीव ने शांति नी वेवे नी तो वो कोई नी वियोड़ो काम आवे। अरे भाभी सा, थोने ठा कोनी आजकल पया है तो हेंग है। अरे पया वाला ने अच्छा अच्छा पूछे, अच्छा अच्छा नमे, ने पया कने नी वेवे नी तो कोई भी वे तो पाड़वे निकल जा फट देने। मैं तो थाने हुला देख्या, था सोरी ने हुली देखी, जण वास्ते पछे वटे बात लई आगे, ने यही घणो कियो वणा ने, जण वे मोनिया के हाँ मैं करन तैयार हूँ, ने मैं थे नट गया। तो पछे कहीजो मती के मारे वास्ते कटी रिश्तो देखो, मत मार नी देखोला पछे। अरे भाभी सा, थोने अतरी बात मोनण में नी आवे। थे को वणार मोटोड़ा बेटा रे तो अतरो दोन 250 सब अतरो दीदो। अरे थे नेनके वास्ते कीकर नटिया वे? यूं कीकर कियो के मारे 1 रुपयो ही नी सीजे? थोने लागे कोनी, कोई न कोई है। अरे काकी सा, थोने कीकर हमजाऊं? अरे वे तो ये बात कीधी नी मार पिंकी पापा, जण पछे वे कियो के हाँ मैं रिश्तो कर दूं, छोरी बढ़िया सीजे, मारे तो कोई नी, 1 रुपयो ही नी सीजे। पहला कह दियो कि भाई अणा देवा लेवा ने अतरो अणा कोने कोई है कोनी, जण वास्ते वो मोनिया। अरे मैं तो केवू काकी सा, थे मोन जाओ ने थोरी बेटी रे केणा मती हालो ने रिश्तो कर दो, थे याद करोला मोने। अरे मो घणो दोरो वणा ने हाँ करायो, हमें वे मोनिया ने थे नटगा। अरे थोरी बेटी वटे राज करेला राज। अरे भाभी सा, मोटा घरा राजपाट केड़ा है जको माहू सोना कोनी है। अरे भाभी सा, मैं थोने कह दियो, मारो वटे करा रो मन कोनी। अरे थोने ठा है, वो सोरो है जो 12वीं फेल है। अरे वण बाप री कमाई माथे ऐश करे। अरे काकी सा, वणु कोई लेणो देणो? बाप री कमाई माथे ऐश करे तो बाप कने पइया री कोई कमी कोनी। अरे मैं तो कहूँ दो भैंस तो है, अरे बेन है जको तो हावरे गी परी, अरे वई जको हेंग दोई भाइयों में वांटीजी वो। तो वणारे तो मोकळो वे जाई नी। अरे काकी सा, मैं तो कहूँ थे बहुत मोटी गलती करो रिया हो। हैं, हीरो जैड़ो सोरो है जको थे रिश्तो ठुकराओ रिया हो। अरे भाभी सा, हीरा जैड़ो है तो है। अरे मारी सोरी कोई हीरो कम नी है। अरे भाभी सा, मारे है के छोटो एक खाली नौकरी करे जैड़ो सोरो वई नी, तो मैं सोरी ब्याव कराऊं नी, तो दोई जणा कमाई ने खाई ने ऐश मौज करी ने फरी ने। अरे काकी सा, तो वण घर दो नी। अरे थोरी सोरी नौकरी करा री जरूरत कोनी। क्यों तो कमावणो ने क्यों दन रात एक करनो है, अतरी मेहनत करनी क्यों? वटे बैठो बैठो ने अपना आप काम करी, सब नौकर चाकर मंडा ने काम करी, आगे पीछे फिरी। ने थोरी बेटी बैठी राज करेला वटे। अरे भाभी सा, पइया माथे घमंड नी करनो, पइया ढळवंती सया है, मारी बेटी रे किस्मत में लिख्योड़ा वई तो पइया तो वी जाई यूं ही। अरे काकी सा, केवणो होरो है, पइया कमावणा घणा मुश्किल है। नौकरी करी ने दन रात कमाई नी, जण थोरी बेटी रो ठा पड़ जाई। अरे हाँ काकी सा, मैं थाने केवूं अबे, अरे अबे तो थे वणी कमाई खाओ रिया हो। अरे हावरे जाई, थकोड़ा घरे दो जण वणी कमाई लाई लाई थोने दई। अरे मैं तो कहूँ मोटो घरो दो नी, वरे वटे दो नी, तो थोनी वटे पाल दई, ने थोरी वटे कर दई। अरे भाभी सा, थे मारी चिंता मती करो, मारे अतरा साल मैं काट दिया के ज्यूं अबे लाड़े काट दूं, अबे कतरा के। वा जणी मारो टाइम खोटी करूं, हूँ नी थों बहस करनी खोटी है। मो तो देख लिया थाने भला होसिया, जण टाइम थारो रिश्तो देखियो, अबे नी देखो, अबे थे थारो देखबो करजो ने करबो करजो। मैं होसियो लाण सोरी रो पप्पा कोनी, जको मो रिश्तो देख लो ने कियो, हालो हालो देखो देखो, जण वास्ते मो कतरी बार जई जई देखिया, ने हो करायो आगला ने, ने थे मना करो रिया। वा जाऊं मैं, कहीजो मत मने गमे के थे थार देखो, हमें थे थार दोई मां बेटे देखता रही, करता रहीजो। एड़ो बढ़िया रिश्तो बतायो, मारी सोरी मोने कोनी ने, मारी सोरी नौकरी करी ने। अरे भाभी सा, ओ भाभी सा। अरे भाभी सा, मैं थाने कीकर बताऊं हमें के मोटा घरों री केड़ी वातो है। अरे मोटा घरों में मारा हाथे कोई कोई विया है, जको थे होस भी नी सको। अरे वण घर में मैं एक एक दिन कीकर काढ़ियो, जको थे होस भी नी सको, होस भी नी सको। मैं देख लीजो, थाने बताऊं आज 25 साल पहला री बात। बींदणी, ए बींदणी, बारे आ तो। हाँ सासू जी, थे बुलाया? बींदणी, अब आया ने थने हफ्तो भर वेग्यो, अब घरो काम हमालणो पड़ी। हाँ सासू जी। देख बींदणी, आपो घर में होई तो पांच जणा हो हमें, कोई घणो मोटो मेळावो तो है कोनी। जको मैं कोई होस रियो। अरे पहला तो काम वाली आवती, रोज काम कराने, एक वा झाड़ू पोछा कराने आवती ने एक रोटी हाक कराने आवती। हमें होसू रियो, अब तू बींदणी आईगी तो काम वाली री कोई जरूरत, काम वाली ने मना कर दूं। हमें थने मैं हेंग काम हमजाई दूं, जको तू हेंग कर दीजे। हाँ सासू जी। अरे बींदणी थने ठा है, अरे मारा गोडा ने कमर घणी दुखे, मऊं मारे अतरो काम वेवतो कोनी, जण वास्ते राखी तो काम वाली। अब बींदणी आईगी, थू कर देई के? हाँ सासू जी, मैं कर दूं है। हाँ तो बींदणी, आज काम माथे लाग जाओ। थारे काम करा री आदत तो है ही से। थारे पीर में तो कोई नौकर चाकर आवता कोनी। थे तो हेंग काम खुद ही करती नी। तो लाग जाओ काम माथे। हाँ सासू जी, मैं इस करता पछे। हाँ तो बींदणी, मैं काम हमजाऊं जको हमज लीजे हेंग। अरे बींदणी, थारा होरे जी रे खाणो वणावे नी, लूण मरच कम नोकणा, वे कम खावे, दवाई लेवे जको। हाँ, दूसरा तो हेंगो रे कोंदा लसण बीजा कम तीखा हेंग हाले। हाँ, ध्यान राखजे देख, मारो खाणो वणावे नी, जण में लसण कोंदा मारे कोई नी हाले, हेंग सोडोड़ा मारे तो। हाँ, बींदणी थने कह दियो, खाणो एकदम बढ़िया वणावणो सीजे, जण लागणो सीजे के अमीरो घरो खाणो है। एड़ो नी है थारे गरीब रो घरो खाणो वणावे जेड़ो वणाई दे। बढ़िया मिर्च मसालो नोक ने बढ़िया खाणो वणावे, अपोरे कोई कमी कोनी। हाँ, धंधा है। अरे, अपोरे घर में दो दो वार दन में झाड़ू पोछा वेवे। जो मने मारे एड़ो गंदी वाड़ो नी हुआवे। रोज दो वाला झाड़ू काढ़नो, दो वाला पोछो फेरनो। हाँ सासू जी। बींदणी, कपड़ा रोज धोवणा। एक गुरुवार शनिवार कपड़ा नी धोवणा। ने कपड़ा थने ठा है, हाथूं धोवणा। बढ़िया। यूं नी के महंगा कपड़ा है, धोवा रो ध्यान राखणो। हाँ, थारे घरे तो एड़ा महंगा कोई कपड़ा पहरे कोनी। रे महंगा महंगा कपड़ा ने एकदम बढ़िया धोवणा, यूं नी के बुरास घसे हडर हडर ने कपड़ा धोई दे, हेंग कलर उड़ाई दे जो। हाँ सासू जी, ठीक धो। हाँ बींदणी, एक जरूरी बात तो केवणी भूलीस गी। थने ठा है, सुबह मैं थने कोई कह दियो, सुबह जल्दी 6 बजे पहला पहला हिनोन हम्पाड़ा कर ने रसोई में आई जाणो सीजे, क्योंकि सुबह वेगी सीजे था होरोजी सा, तो 6 बजे तो वणारे सा पीवणी वे। हाँ, 6 बजते ही मोरे कमरा में सा लेने आवणो है। हाँ सासू जी, लाई दो। हाँ बींदणी, बाद में 8 बजे दोई बेटा कारखाने जाई, वणार वास्ते नाश्तो वणावणो है। नाश्तो तैयार वणो सीजे 8 बजते ही। ठीक है सासू जी। अरे वे जाए न बाद में मोर दोई जणा नाश्तो सीजे। टेम माथे 9 बजे मोई नाश्तो कर लो, कि था होरो जी गोळो लेवे जको। हाँ बींदणी, नाश्ता में पुआ के दलियो के उपेट, एड़ी चीजों बनावणी है सुबह सुबह। हाँ सासू जी। अरे बींदणी, ए थने बनावणा तो आवे है? के यूं हाँ हाँ करे री? अरे सासू जी, मने हादो खाणो तो हेंग बनावणो आई जाए, ए उपेट ने पुआ ने ए बनावणो नी आवे मने। अरे बींदणी, थने पुआ बनावणो नी आवे, उपेट बनावणो नी आवे? कदी खादा के नी खादा? अरे मैं ही कने केवूं, हैं? ए गरीब घरों रा, ए कदी देखे वे एणार बाप जमारा में पुआ? अरे मैं थने केवूं, थने कदी अमीर घरो खाणो खादो तो के नी खादो तो? वाह, नी बनावणो आज मनीस कोई करनो पड़ी। अरे मैं यूं केवूं के कोम वाली ने केवूं, मैं 4-5 दिन भराई जाई अटे, ने थने हिकाई दे हेंग के कोई बनावणो ने कोई नी बनावणो ने कण टेम कणो खाणो सीजे ने कण टेम कने नाश्तो सीजे ने, जको तू सब हीक लीजे। अगली बार थारे मुंडा मैं यूं नी हुणनी सकूं के मने वो नी बनावणो आवे सासू जी। हाँ सासू जी, मैं हेंग हीक जाऊं। वा जाओ, मैं टेम माथे कोम माथे लागो। अरे सासू जी, थे केवो तो ए कपड़ा भारी घणा है साड़ी, ने ए गेणा ने मैं हेंग उतार दूं, मारे वो चुभे घणा रिया गेणा। मूं पेरे ने हेंग अतरो कोम ही नी वेवे रियो। अरे बींदणी, भारी तो लागी, हैं? अरे थारा पूरा खानदान ने बाप दादा रे खानदान में ही कदी कोई एड़ा कपड़ा नी पेरिया वई, जेड़ा थू पेरिया है। ने एड़ा अतरा गेणा कुण पेरिया अतरा? अरे अमीर घरी वू वणिये तू अमीर घरी। अरे बींदणी, ए खोलियो कोम नी आवे। अरे ए तो अणी टेम पेरन राखणा पड़ी। अरे लोगों ने ठा कोई पड़ी, ने थने ठा कोई पड़ी। अरे थू रे रेन भूल जाए के यूं नी के भाई ए पेरन रही नी, थने याद रही के मैं कतरा मोटा घरे वू हूँ। जको संभल संभल ने कोम करनो पड़ी। जा, मैं ऊभी मुंडो मती देख मारो। अरे मारा रम्या रा पापा को ठा कोई देख्यो अणमें, हैं? जको एड़ी गरीब घरी सोरी लाई। अड़ गया के मैं तो बींदणी बनाऊं तो अनीस बनाऊं। अरे घणी मार तो अमीर घर घरी सोरियो देखियोड़ी हती। बाकी करूँ कोई, ए नी मोनिया। अमीर घर में कीधी वे तो कतरो 200-250 लेने आवती, हैं? तो अतरो कारोबार है तो अतरो हूँ वरे वरतो। आ कोई लेने आई, कोई लेने नी आई। अरे पया वाला रिश्ता वाला घणा ही कियो तो मैं छोरी दूं, मैं छोरी दूं, बाकी ए मोनी कोनी। अरे अबके तो वियो जो वियो, अबके मां नेनके री करूँ नी, तो अणो री एक नी मोनूं। एड़ा बढ़िया घर में लाव करूँ ने, मारे मस्त छोरी लाऊं एकदम बढ़िया। अबके नेनकी वींदणी तो मारे पसंद ही लाऊं मैं। अरे मारो केड़ो हीरा जेड़ो बेटो है नी, जको हाँ कोडियो में गयो परो। हैं, एड़ी लाई दी। अरे हुणो कोनी, मैं एक बात केवूं थोने। हाँ, हाँ, के बोल। अरे अपोर व्याह वियो ने कतरा दन विया, आपे कटे घूमण नी गया। हाँ, कटे जाणो बोल थारे। अरे मारे वो सिनेमा देखण जाणो, क्योंकि आज तक मैं कदी सिनेमा नी देख्यो, के जो मारे सिनेमा देखणो मारे मन में है। हैं? तू आज तक सिनेमा देखे कोनी, कदी गई कोनी? अरे मां पापा कदी मने बाहर जावा ही नी दीदी, स्कूल घरे ने घरू स्कूल, बीजो कटे नी गई। बाजार जावणो वे तो कोई लावणो वे तो मम्मी ने भेज देता, मने भेजता ही कोनी। हाँ तो सिनेमा देखणो, थे देखाणो ले जाओ नी। हाँ, मम्मी ने पूछ लीजे, मम्मी कहे तो पछे हाल जीजो। हाँ, हाँ, सासू जी ने मैं नी पूछूं, मने सासू जी हूँ डर लागे, थे पूछ लीजो। हाँ, ठीक है, मैं पूछूं, तू नी पूछे तो। मम्मी, ओ मम्मी, मैं कोई केतो तो? हाँ, हाँ, बोल बेटा, कोई केतो तो? अरे मम्मी, थोरी बींदणी केवे के मारे फिल्म देखण जाणो है, जको थे को तो मैं ले जाऊं। अरे देखो थे, अमीर घर में आते ही पंख लाग गया ने, हैं? फरमाइश स्टार्ट वेगी के फिल्म देखण जावणो। अरे वा तो केवे तो केवे, अरे थने ठा नी पड़े के कोम धंधा कुण हमाली, कारखाने कुण जाई? लेन फरबो करी वींदणी ने फिल्म देखने। कटे नी जाणो, जाओ धंधा में जाओ टेम माथे। अने पूछ के थारा बाप दादा ही वडेरा ही देखी थी कदी फिल्म? फिल्म देखण जाणो लांडे। घर में लो कोम तो नी करे ने। बींदणी, ए बींदणी, बार आ। बींदणी, कोई केवे मां बेटा ने के सिनेमा देखण जाणो? अरे थारा वडेरा ही कदी गया था? हैं? घरो कोम तो नी करो चुपचाप। आया मोटा घर जको फरमाइश स्टार्ट वेगी लाणी रे। बींदणी, मैं कोई केव रियो, कोन खोल ने हुण लीजे। अरे आज था होरजी रो खास दोस्त आवे रिया है, कारखाना रो कोम कराने, एक नवो कारखाना वर चालू करे रिया है। जको ए केवे खाणो अटे देसी खाणो अपोर घरे से बणावो। जो थू यूं कर के वो कोम है घरो निवेड़ ने पछे खाणा री तैयारी करा ढूक जाइजे। हाँ सासू जी, कतरा जणा आई? कतरा जणा रो खाणो बणावणो? हाँ, ए केवता 7-8 जणा वे है, 4-5 जणा आपो। जको अपोर घरो रे हेंगो रे न वणा रे न खाणो बणावणो। देख खाणो देख हिसाब बणावणो। यूं नी के मोरी नाक कटाई दे घरी। के खाणो एड़ो बणियो, अच्छो खाणो बणनो चाहिए। ने बढ़िया बढ़िया खाणो चार हाक तो वणना ही सीजे। हाँ, जको हेमोन सीजे, जको हेमोन लिखे ने दे दे थार देवर ने, जको वो लाई दे बाजार जाइने। कोई कियो? हुण लीजे हमें। हाँ सासू जी, कणे का आई? साम रा के दिन रा? अरे, वे था होरो जी तो केता साम रा बुलाऊं, पग मैं कियो साम रा कुण साती कुटो करी, दिन रा इस बुलाई दीजो। जो बार दिन रा आई जी वे तो। कोई कियो, केड़ीक सावधानी राखे, हैं? यूं नी के खाणा में कोई कसर नी रेवणी सीजे। हाँ, हाँ, सासू जी, थे टेंशन मत करो। अरे जा, हमें खाणा वणावा टूक ऊभी, मारो मुंडो मत देख। अरे आज तो भूंडो लागतो लागतो वस्यो। अरे बींदणी ठा नी पड़े, हैं? अरे बींदणी, ए बींदणी, अठे आ। हाँ सासू जी, कोई वियो? अरे बींदणी, अतरो खुश वे गयो ने तू के कोई वियो? हैं? अरे थने ठा पड़े कोनी? अरे तू खाणो परोसण गी, जो माथे ऊपर वो ओढ़्यो करे, गूंटो नी काढ़्यो। अरे थने ठा कतरी वाला थने कियो, घर में परंपरा है, गूंटो काढ़ने राखणो, मने यूं पसंद कोनी। अरे थारा होरो जी, थारे दोई ने मने कतरी 10 बात हुणाई ने गया के बींदणी गूंटो नी काढ़्यो। ना आज तो यूं वे गयो, ना आज बाद में वे गयो तो ठीक नी है। अरे सासू जी, वो हेंग मैं जोण पूछे नी कीधो। अरे मैं खाणो ले जावती जणे मारे वटे आगळ माय ओनो अटक गयो जको उंगारो वे गयो थोड़ो लारो। मारे हाथ में दोई थाळे हती, मैं वटे रखे ने तो हाथों हाथ गूंटो काढ़ दियो। अरे बींदणी, तू पछे गूंटो काढ़ियो, पछे काढ़ियो कोई मतलब? अरे तू पहली बार यूं तो गी परी वटे थाळी रखाने। अरे सासू जी, करूँ कोई, मैं थाळी हमालती के ओनो हमालती? अरे बींदणी, मैं थने कोई केव रियो? अरे आज वियो जको वियो, अरे आज रे बाद में कदी भी एड़ो मारे घर में वे गयो है नी, तो पछे माऊ बुरो कोई कोनी है, ठा पड़्यो? अरे आज तो आवा दे मारे बेटा ने घरे, आनी मनमानी घणी करा डोगी। अने जाणे के गूंटो काढ़ा रो जोर आवे नी, जण वास्ते जोण पूछे ना कीधो भी उंगारो मुंडो। नी, नी, अनो भूत उतारनो पड़ी। अनो भूत तो मैं उतराऊं हमार। आवा दे बेटा ने तो। अरे माँ, आज तो घणो थाक गयो। अरे कट गई सा बींदणी, हुणे के पाणी लाई जे मारे। अरे बेटा, तू पाणी तो पाछे पीजे, मैं केवूं जको बात हुण पहला तो। अरे मैं केवूं थारी लुगाई ने हमजाई दीजे। अरे मैं तो जाणूं कोने कोई पंख थोड़ा वत्ता निकल गया है। अरे थने ठा है, था पप्पा दोस्त आया था खाणा माथे। अरे था लुगाई नाक कटाई दी आज घरो। क्यों मम्मी, कोई वियो? अरे कोई कोई वियो बेटा। अरे थारी लुगाई है नी, वणा ने खाणा परुसण गी, जको उंगारे मुंडे से गी, गूंटो काढ़ी कोनी। हैं? अने ठा नी पड़े? अरे थने ठा है, अपरा खानदान में कोई हाल तक उंगारे मुंडे नी रिया। अरे आ हद कर दी आज तो। हैं? उंगारे मुंडे ठेठ वणा कने गी परी। हाँ, तो अब मैं आई एड़ा घराणा री है, जेड़ा संगत लेवे जेड़ा इस फल लागी। देख बेटा, मैं थने कोई कह दियो, थारी लुगाई ने तू अच्छी तरह को आज हमजाई दीजे थोड़ी, जको वा मोन जाए दियो। के आज वियो जको वे गयो, ओ आज रे बाद में दोबारा नी वेणो सीजे। हमजा, हमजा थोड़ा उन्हें के यूं। तू माथे मत बेवण। हाँ ठीक है, आज उन्हें हमजाई दूं मैं। अरे, आई गया थे, मैं पाणी लेन आऊं। अरे, थने कोई मारे घर री रीति रिवाज ठा है कि नी है? तो मम्मी ने कह दियो कि घूंघटो काढ़नो, तू उंगारे मुंडे क्यों गई बेटे? अरे, एक बात तू कान खोल ने हुण लीजे, जको अण घर में वेला, जको मारी माँ केला, जको इस वेला, ने वणा रो कहणो उस हालनो पड़ेला। अरे, थने कह दियो, तू दूजी पंचायती कर मती, दो रोटी खान घर में पड़ी रहे। काम कर ने चुपचाप अटे पड़ी रहे, थारी औकात आई से। अरे, मारी कोई गलती है जको रे रे मने यूं केवे। ए आज मामा तो हाथ ही उठाई दियो। आवो, आवो, जई ने आई गया कारखाने? कारखाने हेंग ठीक है? अरे हाँ, हाँ, हेंग ठीक है। अरे भगवान री कृपा हूँ हेंग बढ़िया हाले रियो कारखानो। अरे मैं तो केवूं जदी हूँ आ बींदणी आई के जदी हूँ कोम तो एड़ो धनाधन हाला ढूक गयो है। हर कोम में वदापो ही वदापो है। हाँ, मैं केवूं बींदणी कटने गी? अरे बींदणी कट जाए, मैं कोई कोम करती वई। अरे हाँ, थे पहला यूं बताओ, नवा कारखाना रे वा डील हाली थी जको वा कोई वेगियो कि नी वियो? अरे हाँ, हाँ, अरे वण वास्ते तो मैं जल्दी आयो। आ खुशखबरी देवा वास्ते आई गयो कि अपोरी वा डील पक्की वेगी, अपोरो नवो कारखानो एक बार चालू करो। अरे मैं तो केवूं बींदणी री वजह हूँ हेंग वियो। अरे हमारा दोस्त वे आया नी खाणा माथे, कोई बींदणी तारीफ कीधी कि बहुत अच्छो खाणो बनाए बींदणी। बींदणी, ए बींदणी। हाँ बाबूजी, थे बुलाया मने? अरे बींदणी, कोई खाणो मस्त बनायो। अरे मारा दोस्तों रो दिल खुश वेग्यो ने अपोरे मोटो कारोबार और चालू वे रियो है, डील पक्की वेगी है। अरे सासू जी तो केवता था, होरो जी अतरो गुस्सो कीधो ने, होरो जी तो अतरा राजी भी आए। हाँ बींदणी, वे सगुन में 11,000 देन गया है, वे देऊ मैं थने बार। अरे बाबूजी, वे थो कने इस राखो, मारे को करूँ मैं, कट लेन जाऊँ पया? नी, नी बेटा, ले ले, वो मोटो रो आशीर्वाद है। अरे बींदणी बेटा, एक कोप बढ़िया थारा हाथ री सा बणाई दे कड़क। हाँ बाबूजी, लाई। पप्पा, मम्मा लेने आया थे। हाँ, हाँ बेटा, बाहर लेने आओ, हाँ। अरे मम्मी, कोई भी अतरो गुस्सो की करे? अरे बेटा, मैं कोई केवू रियो हूँ? अरे हुण थू, अरे थारे दो दो सोरियो वेगी है, हैं? अरे बेटो नी वई तो घर रो वंश आगे कीकर वधी? मैं तो केवू अने छोड़ दे, ने दूजो व्याव करेगू थारा बढ़िया। अरे अड़े गरीब घरे लाई, अरे मैं क्यो बेटो वईला तो बेटो ही नी वियो, दो सोरियो वी। अरे बेटा, छोड़ दे, मारो केणो मोने तो छोड़ दे। अरे दूसरो व्याव कराऊं थारे, सोरो वई तो घर रो कुळ वधी आगे। अरे माँ, तो सोरियो वी तो वो कोई अने हाथ में है कोई जको। अरे बेटा, मैं कोई नी जाणू, मैं थने कह दियो कि अने छोड़, थारे दूसरो व्याव कराऊं। बींदणी, मैं कोई केवू रियो, कोन खोल ने हुण लीजे। अमके वरे सोरी वेगी है, तो थने अने सोरी ने दोयो नी घर में पग नी देवा दूंला। मारा बेटा रो दूसरो व्याव कराऊंला। ने मने हमें घर रो बारिश सीजे रियो, तो मने सोरो ही सीजे रियो, सोरी नी सीजे रियो। अरे सासू जी, तो मैं कोई कर सकूं? सोरो है, सोरी है, मने ठा नी है, कोई वेला। अरे थू भले कोई कर, मारे सोरो सीजे, सोरो सीजे। देखो थे घणो मोटो रिश्तो है तो कोई करूं मैं, मारे रिश्ता निभावा री घणी कोशिश कीधी है। अरे मारे घरधणी कदी मारे वाळू नी बोलिया। अरे मारे सासू जी है, मैं जको काम नी वगाड़ती, जको मां माथे बोईनो दे देता। अरे आज 25 साल वीत गा है, नो वटू मारे सासरा हूँ मारे वास्ते कोई खबर आई, नो आज दिन तक मने कोई पूछ्यो कि कट्टे रेवे, कट्टे नी रेवे, कोई खावा ने है, नी है। अरे मने लागे वटे मारो कोई कोन तो, हैं, मारा घरधणी मारा कोन था। वे ही आज दिन तक यूं नी होसियो कि मैं लुगाई ने मिलने तो आऊं, वा कट्टे है। अरे मने नी मिलन आवे तो मैं नी केवूं, अणार दो दो बेटियो है, बेटियो ने तो मिल सकता वे तो। अरे सासू जी तो केवता कि मारे बेटियो नी सीजे, बाकी वणार तो बेटियो छेईज थी, वे तो आवता नी। बाकी वे सासू जी रे केणा मायने वे भी नी आया एक बार ही। अरे तो मैं एड़ी मोटी गलती नी करूं, मारी बेटी ने मैं ओटा घरों में नी देऊं। मैं मारे एड़ो नॉर्मल नौकरी वाला वई, छोटो मोटो धंधो वाला वई तो वणन दे दूं।